का करी कब खा के जाता नहीं कब उपास ही चल जाता नहीं हमनी के लेबर के काम कौन बा समय पर ना जाइले तो हमनी के काम पर से निकाल दिए सुनाई बिया तो खाली तेलम बेलम में रहती है कहाँ बारी रे कहाँ बारी का भच्चर भच्चर चिल्लाता रह आई दादा ये उल्टे ही बोल रहे भटे भटे चिल्लाता रे अभी ले अधन धोले बारी चूल्ही पर खाए कब बनी रे हैं बनावता नी नु चिल्लाइबा तू चिल्लाइबा तू कमा के लिया तनी हम हुरत या हम चल जानी तो निमन से चिकन बना के खा ले या ते अब तोरा टंकर ना जागा चाहिए टंकर है अरे ना तू हमरा के मरवा कोढ़िया और मुंह सा कहीं का तोर बाप कमा के लिया तनी खाता नहीं तहार बाप कमा के लिया तहार बाप कमा के लिया छोड़ नहीं उठाता छोड़ नहीं हमरा पर छोड़ ना कमा के लिया तो के कोढ़िया कहीं का झौसा बेल ना उठाता रे बेल ना के कमा के लिया तनी तो निमन चिकन हम चल जानी कमा तो बना के आ हुर के ते घूमर रहता रे ने तो ने तू झौसु कहीं कि तू कमा के लिया गाड़ी दे तरी बाप का मुंह पोड़ के हमरे छोड़ ना आ जावा कहीं का बस चिल्ला कर ना रुको बे बैठल बानी अब खाना में लगा के मत भैया रुक बोलबे मत करियो जब मुआ ना एगो हम ही जाम रे कोढ़िया भाई हम जाए हम मार दे कि हमरा के रुका दे कोमर ना करे रुक फोन लगा तनी एक जो ना कोढ़िया उ सारा माटी माटी कर देलन झौसा कहीं का रुक गंडी दादा लगा ला खेला करत तरन केला कोटनी हम ओनेरिया कहीं का मारा तारो हेलो मुआ ना कहीं का कौन दिन मुआ मार फोन मुआ ना दे दे हाथ टांगी न गल बिया दे मुआ ना दे फोन जल्दी ना दे आ दादा ई मोर मालिक बिया करे दादा दे मारे दादा मुआ ना कहीं को फोन करे चला बड़ा फोन करत तारे जे हमर मोबाइल तोर बाप के मोबाइल हमार मोबाइल हमरा बाप के कहत मत है जे मुझ हमार फोन रे हम कमा अब कोढ़िया वा तेरा बाप के किन मोबाइल हो ए ना तारा बाप के हो हम कमर बनी अपना पैसा दे हम लेबर में जाके कमर बन दे हमार फोन दे अरे तनी कोढ़िया कहीं को मुझे हमार फोन दे कोढ़िया वा का दी रे मुझे सा कहीं का दिन भर चिल्लात रहत हमरा पर कोढ़िया एक काम करे वाला बड़ा नाटी कहीं मुझे कहीं को कोढ़ी भइल बड़ा घंटी लागत घंटी लागे क्या बड़का घंटी लगावेला बड़ा लगा ला अपना बाप के लगे बोला ला रुजाम पोल लगाओ तारी ट्रोन में पैर के ढुकवा देता नहीं होई लगा मुझौसा लगा कोढ़िया तो हम भी जाए तेना जी बेरे कोढ़िया घंटी लागत तारा माई के रुक हम माई के कहत मत हियो झौसा में माई के कहत मत हियो कोढ़िया रुके कहीं हेलो अरे कहाँ फोन लगा बाबू अरे पुलिस स्टेशन फोन लगा हुआ है पुलिस स्टेशन हाँ हम पढ़ने फोन लगा बानी थाना पर हाँ थाना पर फोन लगा हुआ है बोलो पढ़ने लगल बा अरे हाँ परलेहनी थाना पर लगा हुआ है और दोनों गाड़ी देखी ना हमार मेरा ऊपर मारा मेरा को मार बिया क्या तुम्हारा बीवी तुमको मार रही है मारतिया मार के फोड़ बिया पटेला अच्छा कहाँ से बोल रहे हो हम पढ़ने से बोलता नहीं परलेहनी से बोल रहे हो अच्छा ठीक है तू फोन रखो अभी तुरंत हम आ रहे हैं आइए दरोगा जी जल्दी आई ठीक है हम तुरंत आ रहे हैं फोन रखो और सारे लोग रुक जाए तारा का जोर ना करेगा तो ऑन करे और नहीं हम काके जांगिन बोली भी हमरे कमीने काट दिया काके हमरे को मार दिया ना एगो हम ही खाता नहीं एगो तेने के तार बाप काटा रे तोर बाप खाता तोरा बाप खाता रे मुझौसा कि हमरा बाप के काहे कहत रे मैं बोल रहा कोढ़िया दादा ना कहीं पर बरो राई संग मारा दिया दादा हाँ प्रणाम। अरे बंद क्यों हो गया महाभारत शुरू पति पति के बीच में दरोगा साहब हाँ हाँ प्रणाम काली काना के मौनी हो तो मार के हमर टूटल बिया तारा ठीक
आई तोर मेहरारू हई मेरा नहीं तो हमारा अकेली हो मेहरारू हमार ओ तोर मेहरा अरे तू कह तर जे हमरा के मरले बिया तो देखत नहीं हे रोतिया इयो मरला का हमरा के इयो मरला एक मिनट पति देव पत्नी, एक मिनट पहले आप दोनों ई बताओ कि के केकरा के मरले हैं? हमरा को मोर लगे नहीं कुछ देखत हमारा आलत के नहीं कोई बिया इनो टंग कोई बिया ना दरोगा सभी हमरा के मरले भाई देखी केंग मरले बाटे ड्रामा कइले बाटे काम मर मर देख भाई चिड़ी उगा के दे बिया ये पर हमरा डाका मई लोगा डाका और एक बात बताओ, तंदूर में लड़ाई काहे ला भइल हो? रोज हम पे अगर खाना कोई चल नहीं हम कमाए दलाई में काम करनी आई कोई नूर माचा के चोखा डबले कबो कुछ डाले चलन से बना के खा ले ठीक बा आज काय के मौजी त बेलने लागल हमारे पर ई तो कानी के पर्सनल मैटर बा ना, ते पुलिस के काहे फोन कइला हलो? सभी झूठ बोला ताटे सवेरे उठ के हम खाना बना के देवे नहीं अब खेलना कइले बाटे रे बोला के सामने। अच्छा ई तारा के मरले बाड़े हां खूब मारले हां आ रोज मारले हां बोलती है झूठ बोलती अरे है चुप बना आ कब मारले अब के सवेरे में खाना बनात रही तो मरला का नती आई कबो हम ना मारे दी के ने काम मारवाले मारे ले अरे कहते तो तू मरले बड़ा तू कतर ई मरले बिया एक मिनट पेलू तनी दोनों गोड़ा बढ़िया से बताओ सन कि कौन केकरा के मरले बा, हमनी के भी समझ में नहीं आवत। वैसे तो पर्सनल मैटर में पड़ल तनी के मतलब हमनी के बहुत बेकार बा, ई कबाऊ एक रही सन हमनी पे भारी पड़ जाई। हां अरे चैनल कौन का मर चैनल ना देखी तो मोर मेरा में झगड़ा होता। अच्छा ठीक बात दोनों बेकत में झगड़ा तो हमनी के सल्टा देम तो केंग भइले तनी बताइबा हाँ, खोल के बताओ तब पहले ना बढ़िया से बताओ। हां पूरा पुर्जी खोजा, पूरा पुर्जी खोला, बढ़िया से बताओ पूरा बढ़िया से। पूरी कोला दादी हाँ हाँ बताओ। मारी मारी मौगी हमार डार टूटल बिया दरोगारी हो औरी बताओ बेला नाच मौगी बड़ल बिया दरोगारी हो अब बेला नाच मौगी मरल बिया आ कहवा कहवा मरले बिया दरवा पर मरल ओई पिटिया पर मरल ओह बड़ा बेशर्मी बिया खोदी खोदी चोलानी होते हमारा के दगल आ दगलहू बिया अब का बताई खोल के देखावे पड़ी है दरोगा ना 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 तार बताओ, आवाज में बताओ, और साफ बताओ। दर्द बुझाता। और ही बताओ दरवा पर मरल ओई पिटिया पर मरल औरी कहाँ मरलो आ खोदी खोदी छोलानी से आई भीतर होले दगल आज तो करिया करिया हो गई बा ओए दरोगा जी लाल हो गई बात डाल का पड़ल बाटे अब बताओ ना पता जाने मिलेगा कहाँ एकर ना जाने काटी एकर हमसे बुलाई दरोगा दी हो बेला नाच मौगी मरल बिया दरोगा दी हो बेला नाच मौगी मरल बिया अच्छा चुप हो जाओ बैठो बेलू आए मैडम बहुते कष्ट बाइक रहो। हाँ बहुत कष्ट बा बताई ओकरा पीठ पर मरले बिया हाँ लेकिन हमनी के पुलिस ऐसन हमनी के न्याय करे के बा, एक नानू कह दिया कुछू अब एकरो पक्ष सुने के पड़ी। हाँ एकरो से पूछो सच्चाई का बा कितना बा। हाँ ठीक बा मैडम पूछी चलो बताओ सच्चाई बताओ का पूरा पुर्जी खोल के का बोले बोलो जल्दी बोलो। वैसे पेलू बेला ना छोलनी यही जाने बा, अब ई पता करे के बा ऊ ओकरा के दगले बिया कि ई ओकरा के दगले बिया। हाँ संभल के दोनों डेंजर बुझाता रसन। पूछी ए तू बताओ बताओ का प्रॉब्लम बा? चुप हाँ, एक करके सब के ऊपर सुनल जाई। हाँ बोलो आखिर में हमने के कहा जाता मजा लगेगा। हाँ बोलो अपन पक्ष बोलो। दरोगा जी मरले बा भतरा
देखी दरोगा जी मोरले बा भतरा मारी के फोर देले बाटे नु कपरा अच्छा। हार देले बा नइखे सहत कैसे देखाई बाटे बड़ी बेशरम सही घटिया पहले बा भतरा बाटे बेशरम भतरा बाटे बेशरम। अरे चुप आ जा अच्छा एक मिनट दोनों जने छुपा जा लगन हमनी के अपन बढ़िया से तनी समझाओ तनी से एक दूसरे के। देख ली हम कितना पटे बच्चे 2 रुपया कमानी हमारा देह पर गोंदी को सुरलब ना रहला। अच्छा चुप रह को देखो तनी धमकावट दिया। हाँ झमकार रही है आ तोरा देह पर तो गोंजी सुरलब नहीं है। देखी कितना मेहनत से हम कमानी नून बाटे खाके हाँ कमानी बजरिया अच्छा तब न मौगी हमार बुझल दरदिया। हाँ अरे इतना दर्द बता बड़ी बेरहम भी है बुझाता। हाँ सब एकरे में दोष बा। नून बाटे खाके हम कमानी बजरिया को न मौगी हमार बुझला दरदिया। तुमको न पूछले को ना लगता कि मोटी कर गई बहराई दरोगा जी बेलना मौगी मरल बिया। बेलनवा से मरले बिया। अरे बड़ी दुख देले बिया। हमरा बुझाता है एकरे ज्यादा कष्ट बा। हाँ और सांखिन है ये बिया ये बुझाते बिया। हाँ। अब बताई कदू बेलना से मरले बिया। अरे डरा बिया। अरे बताओ दर्द ओकरा रोत यही हो। इ नौटंकी बाज बिया। अरे मैडम देखो तनी आई ओ बेचारा के कितना दुख बा कितना दर्द बा। ये हर सांखिन बुझाती है हमरा। एकरे में पूरा दोष बा। अच्छा ई कह देला ना हमार नइखे त नइखे ई हमरा सुनी लोगन। आ तो सुनाओ हमनी के सुनाई ताइल बानी स। हां जहिया से कह के ले आइल बा गवनवा अरे जहिया से कह के ले आइल बा गवनवा चरकता हमरो दरा कबो 2 कबो 4 रोज मारेला भतार कबो 2 कबो 4 रोज मारता भतार रोज मारता। हाँ आई बताई तो कदू 2 को 4 रोज मारता भतार। लाठी से मारते दरोगा जी। ओ लाठी से। हाँ लाठी से। और तू ना मारती है तू छोड़ देती है। हमार बेलनवा देख के ओकर लाठिया देख के रउआ नहीं खेलौकत। सो ये बात कहतरी लाठी हमरा से उठते नहीं के तो हम लाठी देखेंगे मार भाई जा रे खेला ना चुप करे ना तू अपने बारे एकर बात देखे कर आंख में आंसू आवतई रोत त ज्यादा कस के फिफिया के रोतई। एकरा के देखी ना एकरा के मैडम एकरा आंख में से तो तुमको सब पसइयो नहीं के फूट। नौटंकी बाज लागती है मैडम अरे जल्दी करेंगे सलाट दी ठीक बा। ई दोनों गोड़ा नोटिंग बाद बाड़सन बताई ई कहते का 2 को 4 रोज मारेला भतार आ ऊ कहता का बताई हमर हिया फोड़ देला पीठ हम हिया देखावो त कब एने देखावता। पूरा पोटल बिया सब चीज पोटल बिया। एक बार काम करोगा तो कोई रोज हम आवेली कोई नाम बिचावना पड़ानी भूया बिछा कर सुटनी है करोगा जी भूया सुतलो और बुटौली वाला घर में हमार बिचावना कोटल बिया। तोरा जान से ओइ जनवे ठीक बा। तो फिर तो यहाँ पे तो गलती देखा पेरू एकर लागता इमारत बात एकरा अपना लगे लेके सुते चाहे कि ना एकरा के। सही बात बा। रात के आवनी हम कमा के 10 बजे अच्छा आवनी तो खा के टूटुरा ले कमारी बंद करके आवनी कमा के जाबू हम उठारते टूट डाले पलंग पे खाए के पानी छोड़ के खाऊ के ना देवेले। आई बाबरे कौन बे शर्मी बिया बतावा तो भतार कमा के आवत ओकरा कम से कम खाए के पानी देवे के चाही तो ना देवेले खाए के पानी छोड़ के डाले। और कह आवनी कमा के जाबू हम उठारते
ताला मार के सूट डाले यो पलंग पे। ताला मार के सूत डाले। रुक सुख रहे जवान, रुक सुख रहे जवान, हमारा मिल जाला दरोगा जी। अरे मत रो बताओ। अब टोलनी से खूब डगले बिया। आई हो रामा। अरे बताई है कितना मेहरारू खराब बिया जो छोलनियो सोकरा के दाग देले बिया। ए मैडम हाँ ऐसा करी जे कनी के दुनू गोड़ा के समझा बुझा दी जे झगड़ा झंझट एकरा बाद से ना करियो सन, ठीक बा। आ एकरा बाद से ई झगड़ा झंझट करियो सन तो दुनू गोड़ा के ले चल के जेल में कनी को ढुकवा दिए। हमरा बाउट चाहिए कर बाउट नंबर वाले हमारे गोल में। अच्छा सुना लगन सब हो जाए। एकरा बाद से अगर किनहु जाने रोले लो आ किनहु जाने शिकायत कइले लो तो जेल में जाए पड़े। तू जेल में जाइबू हो? हम ना जाए तो अपना भतार के मनबू जेल में चलो ना तो चलो जेल में ना तो। ना जाए। अच्छा सुना लगन अभी बता दो, अभी हमनी के टेस्ट कर वाला मशीन ले हम सन आ जेकरा में गलती बा वो हमनी के पकड़ा जाई। केकरा में गलती बा केकरा के तंग करेला और हमनी के पकड़ लेम सन तो सबसे पहले अपन जुर्म कबूल कर लो जे के बाहर सांखिन ना तो हमनी के अपना से जब टेस्ट करम सन तो जेल में लेके जाम सन। अगर अपना से अपन जे जुर्म कबूल कली तो ओकरा के ना लेके जाम तो समझा के छोड़ जाम सन। ए मैडम अरे इनके सब पूछी जे एकरा बाद चल बताओ सुनो जे जुर्म कइले बा जल्दी से कबूल कर ले और माफी मांग ले। जल्दी से बोलो के कइले बा? दरोगा साहब हम सबेरे खाना बनावत रहनी त ये हमरा के मारला हुआ। अच्छा पूछी मारला कि ना? यही में मार देला। हां खाना में लेट होत रहला त तन कहीं बर्दाश्त ना कर सकेला। बर्दाश्त करी रुक चुपता रह। अच्छा तो सुन लगन मशीन आई तो फिर दोनों जाने के चोरी पकड़ा जाई और हम निकले के जेल में बंद कर दे। मशीन मंगाई मरीज क्या जाइए हम ना जाए। हां तो सारा गलती तो एकरे में आ गई। हां एकरे में आ गई तो सुन गलती कइले बड़े देखो कहत नहीं जो बात मान जा हमनी के समझा देते हैं सोच एकरा बाद मारा पीट झगड़ा झंझट मत करी लगत। अगर दूसरा बात हमनी के लगत शिकायत आ गई तब बुझे सीधे जेल में ढुका दे। ना करबे गलती एकरा बात से गरम दरोगा साहब तोरा में गलती रहला नु स्वीकार करत रहलन। अच्छा मारद हाथ कमा के आत तो तू बना के काने खुली मन चिकन खियाओ तो ओकरा के त तन का लेट हो जाई त इना बर्दाश्त कर। चला ओकरा गोड़ पगीरा का पति परमेश्वर हम ना गए। देख रहे एकरा में गलती बा। चल, जेल में चल, चल जेल में चल। हम ना जाए। जल्दी उठा हम ना जाए। एकरा जैसन हर सांखिन मेहरारू के बढ़िया से सुधारे के पड़ी। जेल में चल जल्दी जेल में चलबे की गोल लग ओकरा के पैर पकड़ के डंटा पेलू का डंटा हो। हां सोच को दे में ही बेरा जल्दी ना तो गोड़ पति रहना तो चलक पर परमेश्वर होला। जल्दी गोड़ पगिर जे पति परमेश्वर होला। ना हमरा गोड़ पर खूब बनिया रे गिरी हम ना गिरम तेरे गोड़ पे। देख ले तोरे के जेल जाए से रोकत है। जल्दी कर ना तो हमनी के बहुत टाइम लॉस होता। ये हमरा गोड़ पर गिरी पूजा ना ये गिरी तो हम गिरे। अच्छा उ तारा गोड़ सन मेहरारू बिया रे पेलुआ मतलब हमरा के गोड़ पर गिरा दिया ई गिरी हमरा गोड़ पर ना तो ले जाए जेल में। अब तो चलो ना गिरबू तो चलो जेल में चलो हम ना जम जेल ना में। देख ले पेलुआ का डंटा एई जा तारा के सोच को दे कदन जल्दी गिरे ना तो चलो थाना में। देख लो ना उ एकरा से कम बा लेकिन उ तो मर्द कमा के आवता। आई देख कितना की मर्द के गोड़ पे गिराव के कहती आई। अरे जल्दी गिरना दा जल्दी गिर मार के गोड़ पे गिर का पति परमेश्वर होला। ना गए गाल के ठीक बा हम जेल ना जाम। हम जल्दी गिर आ जाई दरोगा दी हां दिन के बुलाए सांझ के घरे आ जाइला तो ओकरा के माफ कर दइला। हां उठ जा सपनों से सुंदर स्वर्गों से प्यारा है अपना घर द्वार। क्या बात सपनों से सुंदर स्वर्गों से प्यारा है अपना घर द्वार। हम पे बरसता रहे तुम्हारा सदा तुम्हारा प्यार न रूठे कहीं घर द्वार न छूटे। मेरा रुमाल और कुछ अच्छा काम में कोन सही त कह दे। तुम्हारा प्यार न बढ़िया से रहिया लगने करा बाद में कहीं घर द्वार न छूटे। अरे रास रहले कितना बड़ी हमर उम्र में बा जी जाके चल जाई चलो घर में अब नट मर जाए अब जा कहीं पेड़ मार लोग रे दादा।